तो संगवारी हो, एमे आ गयो मैं ह ना, फोन आइस होही तेकर नाम से ना कि फोनेच हे, फोन तो कट गए हे। जय जोहार संगवारी हो। हाँ, अभी आइस कहात हे। पता नहीं कॉल आए रिहिस होही ना, तेकर नाम से ना म्यूट हो गए रिहिस होही, पता नहीं, हो सकथे, है ना। मोना सिन्हा कहात हे अभी आइस, हाँ। सागर कहात हे, हाय दीदी, हाय भाई बहिनी। आरती वर्मा हा कहात हे। नीतू दिलीप कहात हे नहीं। सागर कहात हे मैं जमुना। अच्छा, अच्छा। ठीक बहिनी, कैसे हच? कहाँ हच? आबे बैठे ले, मैं मोहरा आए हूँ। हाँ, ठीक है, आते हो। ओ ना कॉल आइस होही ना, तेकर नाम से ना कुछ दिक्कत होइस होही, ए जगह ले नहीं पता चलत रहिस हे दिक्कत। हाँ, बढ़िया। हाँ, कहाँ हच? अब पूछो संगवारी हो, जेन पूछना तेन ला। चिखली में, अच्छा, चिखली में चिखला होवत कि नहीं? मतलब पानी गिरत कि नहीं? सूरज का बोल दीदी, हाँ। नम्रता मिश्रा कहात हे, हाय श्रेया, हेलो दीदी। सागर धीवर कहात हे मोहरा जाहूँ, कब आबे? विधि यादव कहात हे हाय दीदी। आयुषी शर्मा कहात हे सोनपरी कहाँ है? सोनपरी ना अपन नानी कर हे, रुक थोड़ा सा बाद में दिखाऊँ। होवत हे ना कहात हे। अच्छा, यामिनी बोना है। बांधनी साड़ी ला कम लगाओ ना कहात हे। अब मतलब कि देखो, ऊपर से कम होके आथे ना, त मैं कम लगाथंव, वैसे भी मैं ज़्यादा मार्जिन नहीं रखंव। इंस्टाग्राम में मोर रेट एकर सेती ओपन रहिथे संगवारी हो, काबर कि मैं जानथंव कि मैं का रेट लगावत हंव दूसरा मन से, अउ का चीज़ मटेरियल बेचत हंव, ये मोला मालूम है भाई। अब बहुत सारा झन कॉपी करने वाला आ गए ना, बहुत ज़्यादा कॉपी करत मोर। सागर धीवर, कल के पानी गिरत हे दीदी। हाँ बहिनी, आज तो हल्का सिटी साटी गिरे हे, ओकर बाद नहीं गिरे हे आज। मैं चाहत हूँ संगवारी हो कि आप मन मोर बारे में, मोर बेटू के बारे में, मोर पतिदेव के बारे में ही पूछव, ठीक है? अउ मोर कपड़ा के बिजनेस के बारे में पूछव, ठीक है? अदर चीज़ नहीं। आयुषी शर्मा कहात हे, दीदी आप क्यों नहीं लाते वीडियोज़ में? अच्छा, मैं सबके जवाब बाद में दूँ ना संगवारी हो। अभी मोर अउ बेटू अउ एकर पापा अउ हमर कारोबार के बारे में पूछो आप मन ह। अउ इसने गोठ बात करना है मोला, काबर मोर तबीयत थोड़ा ना एकदम खराब खराब ऐसे लगत हे, जैसे आँख से ना ऐसे नीरत हे, मतलब आगी फेंकावत ऐसे लगत हे। अउ मतलब कि मोबाइल भी छुए के मन नहीं लगत हे, अउ मोर कर आन मन कर भी गोठियाए के मन नहीं लगत ना। तब मैं सोचे हूँ कि चलो आज यूट्यूब के सब झन से बात कर ले जाए ऐसे करके, तो थोड़ा अच्छा लगे कि क्या सही में मोला अच्छा लगत हे। तो फिर बस है। अउ नया साड़ी लाए हे का दीदी? हव, हव, कल आही सेल, बहुत बड़े सेल, वो भी पुराना स्टॉक के नहीं, नया नया स्टॉक के सेल आही संगवारी हो। दो साड़ी रखूँ, कम करबे तो। हाँ, जरूर, मतलब जेन में बनही, ओमा मैं जरूर से कम करूँ, ठीक है। जीजा कहाँ है दीदी? ओ ना, अभी तो मोला पापा छोड़िस हे इहाँ, वो ना रायपुर गे रिहिस काम से, तो अभी अपन घर में कुम्हारी में। तुम क्या करती हो कहात हे, तो मैं ह हाउस वाइफ हरव, है ना, अउ ना कपड़ा ऑनलाइन सेल करथव, अउ बस, अउ व्लॉगर हरव। आयुषी कहात हे, आप जो गोल्ड इयररिंग्स लिए हो उसका प्राइस बताओ ना दीदी, कितना पड़ा है? तो 4-5 पड़े हे, ठीक है। तो संगवारी हो, मैं अभी मायके में हूँ, मैं अभी जस्ट आए हवं। अब हाँ, आप मतलब मस्त, कल या फिर परसों होम टूर के वीडियो देखे ले मिलही। ठीक है, नोनी ला दिखाना दीदी। मम्मी, एती ला तो, हिया ला। हाँ, हिया ला देखबो कहात हे। हिया, हिया, हिया। गोल्ड के प्राइस बहुत ज़्यादा, बहुत हद बाहर हे वैसे संगवारी हो। मतलब 1 लाख जाके ना वो रुकही थोड़ा बहुत, तहन पता नहीं वो का होई तेला। बांधनी साड़ी। मोर करा तो स्टॉक नहीं है बांधनी के, ब्लैक, येलो, ग्रीन, रेड, बस ये चार। हाँ, समझ गए, हाँ, उतना ही है। चलो बेटू, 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 बेटू आ गई। ये देखो, ये है मेरी बेटू, सोनपरी आ गई। Cutie cutie baby ball, baby ball का, बेबी डॉल। गिर गई नीचे। ऐसे, ऐसे। हनुमान। मामा, मामा, मामा। बोल दो बेटा, बोलो तो उधर, इधर बोलो, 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 बोलो। चिल्ला दे, मतलब चिल्ला दे। आ, ऐसे कह दे, आ, ऐसे कह दे बेटा। हाँ, कह दे, कह दे, कह दे, कह दे, जल्दी से कह। ए, ले। वेट कितना है मोर? अच्छा, वेट है वही 4.5 के आसपास है भैया। रीना वर्मा the cute baby, cute girl, earring का, हाँ। वो 4-5 के लगभग है, 4.5। कहाँ है तू? कहाँ है? अभी मायके रुकने आए हो कि? मैं है ना, अभी रुके बर ही आए हूँ, काबर कि मैं ह पिछले टाइम आए रहे हूँ ना, तो फिर बबा ला देखे ला आए रहे हूँ, लेकिन ओकर देहांत होइसे, तो फिर रहे हूँ 15 दिन, तो फिर अउ आ गे हूँ। कहाँ है मीठी? मीठी। पूर्णिमा कहा थे क्यूट बेबी। ठीक मिले है यार, कहा थे। हाँ, मतलब कि ना, अब एक अउ बात है ना, जैसे जैसे गोल्ड के रेट बढ़त ना, वैसे वैसे ना इतना कम ग्राम में इतना सुंदर सुंदर इयरिंग्स आवत है, पूछो मत। मतलब कि देख के अनुमान नहीं लगा सकत कि वो, मतलब कि कम कैसे करके। चलो संगवारी, मोर बारे में पूछत नहीं हो, अपन ह मोर बेटी के बारे में नहीं पूछो तो पूछो ना भैया, पूछो ना भैया। कितने भाई बहन हो दीदी कहा थे? तो मैं अउ मोर भैया दो झन हन संगवारी हो हमन ह। मोर भैया ह दुकान ल संभालथे अउ मैं ह ओकर ऑनलाइन बिजनेस ल संभालथव। लेग तो मम्मी होती। चलो बेटा। रुखसार कहा थे, जो फैन लिए हो बेरी, मतलब कि प्राइस 1900। वेट लॉस के कुछ बताया ही नहीं। हाँ बहनी, अरे मम्मी घर तो संगवारी हो, आप मन ना विनेगर वाले, विनेगर से पतली कैसे होए, ये वाला ना वीडियो ला एक बार जाके देख लू। ओमा ना मैं पूरा एक हफ्ता के रूटीन बताए हूँ। बाकी मैं ना अब रोज व्लॉग में बताहूँ, बल्कि जेन दिन ले मायके वाला व्लॉग चालू होही ना, वो दिन ले, ठीक है, बताहूँ। आप मन चिंता मत करो, मैं खुद नहीं कर पावत ना, तेकर नाम से मैं शूट नहीं कर पाया। और महूँ एती तेती बिजी हो जावत रहे हूँ, और प्लस मोरो तबीयत खराब हो गए तेकर नाम से। हाँ, अच्छा क्वेश्चन पूछो, क्या खिलाते हो दी बेबी को आप? तो मैं अभी फिलहाल ना ओला क्या दाल पानी ही पिलावत हूँ। पहली दिन पिलाए हूँ ना, तो ना अपन जीभ ला ऐसे निकाल दे। तहान एक दिन गैप करे हूँ, फिर दूसरा दिन पिलाए हूँ, थोड़ा सा पीसे, फिर गैप करे हूँ, फिर पिलाए हूँ, फिर ऐसे टाइप से। त ना डेली नहीं पियावत हूँ, ऐसे में ना वो नहीं पी ऐसे करके, मतलब मैं पढ़े रहे हूँ तेकर नाम से, कुछ कुछ पढ़े रहे हूँ एकर बारे में। त अगर बच्चा मन कुछ चीज़ ला रिजेक्ट करत ना, मतलब फोर्स मत करो चीज़ ला, एक दो दिन के आड़ में कर तब होही से। और ना घर के बने हुए, क्या बोलते, सेरेलेक्स खिलाने वाला हवं अभी, कुछ दिन में रेसिपी आ जाही। अभी तो खैर मैं हा 15-20 दिन तो ना वही पिलाहूँ संगवारी हो, क्या बोलते, दाल पानी। ओकर बाद घर वाला ना सेरेलेक्स बना के। आप कहाँ रहते हो दीदी? मैं कुम्हारी टेंक में मोर ससुराल है बहन। वेट लॉस का बताओ ना दी। हाँ बहन, हाँ, हाँ। ओहा घर में है जी संगवारी हो, घर में है बै, ससुराल में है बै। मैं अभी मइके आए हूँ आज। राधे राधे दीदी, राधे राधे बहिनी, बाय श्रेया कहाथे, बाय बाय। अच्छा, आप कौन सा तिल्दा नेवरा में फैन लिए थे, उसे बोल रहे थे ब्लॉग में? नहीं, सॉरी, तिल्दा नेवरा में जेन फैन देखे रहे ना, ओला इसे बोलत रहिस कि 20 घंटा चलही इसे करके। अउ दिखे में तो एकदम जबरदस्त लगत रहिस, एकदम शो पीस टाइप के। लेकिन हमला यकीन नहीं होय चाहिए कि सही में 20 घंटा चलही ऐसा करके। तहान दूसरा दुकान में ले लेबो ऐसे करके देखे हन। तहान पति देव रायपुर गिस हे, तहान वहाँ से लेइस हे। तो वो अच्छा है, बस सही में अच्छा है, बहुत अच्छा है। और एकदम मस्त हवा देथे भाई। ज्योति कहाथे, हाय दीदी, हेलो बहिनी। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतका ही कहा दो, अतना ही। अब्बड़ पिछल जाथे ना मुँह कई कई बार, पानी नहीं पिए रहिबे तो पिछलत रहिथे मुँह। अउ सब बढ़िया दीदी? हाँ बहिनी, सब बढ़िया। हाय हेलो, कौन सा तिल्दा नेवरा? मोर ख्याल से ना तिल्दा नेवरा एक ही ठो हे, अउ ये ना भाटापारा तिल्दा, सिमगा तिल्दा नेवरा, यही हरे संगवारी हो, ठीक है। हाँ, हो जाती है दीदी, बात करते हो। मैं ना एक ठो पॉडकास्ट में सुने रहो पारस छाबड़ा में, वो ना बतावत रहिस हे कि मोर मुँह अब्बड़ बिछला, अब्बड़ बिछला ऐसे करके, तहान वो ना धीरे धीरे बात करना स्टार्ट करिस हे आराम से। नहीं, वो फास्ट बोले तो ओकर मुँह बिछला है, तो धीरे बात करिस हे। ओ ये भी बताइस हे कि पानी नहीं पिए रहिबे ना, तो भी मुँह बिछलथे ऐसे करके। तो फिर वही याद आ गया, आप मला बताए हो, मुँह बिछलथे मतलब पानी पिए के जरूरत है। आप कहाँ से हो दीदी? मैं तो तिल्दा नेवरा के पास कुम्हारी टैंक से बहनी। हेमलता साहू कहाथे, हाय दीदी, हाय, हाय। हाँ, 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 हाँ। चलो ठीक है संगवारी हो, साड़ी मन तो बहुत अच्छा अच्छा लगथे दीदी। हाँ, अच्छा रहिथे बहिनी, एक बार जरूर से सेवा के मौका देहू आप मन ह। अउ बस आप मन ह ना राखी तक इंतजार करा लेटेस्ट कलेक्शन के लिए। अभी से आप मतलब मैं ह कुछ भी चीज़ धराना नहीं चाहूँ कि मतलब यही चलत, यही चलत करके, जेन एक्चुअली में चलही, उही ला मैं लाहूँ अउ उही ला वीडियो में दिखाहूँ अउ आप मन खरीदहू। तो संगवारी हो, जेन भी तीजा अउ राखी में खरीदना चाही ना, तेन मन प्लीज 15 दिन पहले ही ऑर्डर देहू, काबर कि ना आप मन ह एकदम जैसे नजदीक आथे वैसने ही ऑर्डर देथव, तहन पहुँचे नहीं, तहन मोला चिल्लाथव, तहन मोला टेंशन हो जाथे बहुत ज़्यादा। अब मैं का कर सकता हूँ, मैं खुद पहुँचाते हूँ ना, तो फिर मैं तुरंत ही पहुँचा देता हूँ दूसरा दिन ही, लेकिन मैं नहीं पहुँचा सकता हूँ ना संगवारी पूरा छत्तीसगढ़ के अंदर में। आप बहुत ज़्यादा क्यूट हो दीदी और आपकी प्रिंसेस भी। Thank you बहनी। दीदी बाय, स्टडी करबो। जरूर बहनी, अच्छे से पढ़ाई लिखाई करो और मेहनत करो और सक्सेस हो, अपन खुद के नाम रोशन करो, अपन मम्मी पापा के भी नाम रोशन करो, गांव के करो, छत्तीसगढ़ के करो, ठीक है। अउ आबे लाइव करा, हाँ, जरूर जरूर। मैं तो एहे ला लाए बर भुला गया हूँ, ट्राईपॉड मला दोनों ला। दीदी, मैं गरियाबंद से हूँ, कैसे कांटेक्ट करूँ दी, प्लीज रिप्लाई। तो संगवारी हो, जेन मोर साड़ी वाला वीडियो रहिथे ना, ओमे व्हाट्सअप नंबर दे हे, इंस्टाग्राम आईडी नहीं जानत हो, सीजी श्रेया साड़ी करके, ओमा भी कांटेक्ट नंबर दे हे, ओमा व्हाट्सअप कर सकत हो। कॉल एकर सेती नहीं रखे हो संगवारी हो, मैं आप मन ल बताऊँ ना, तो तुमन खुद गारी देहू आप मन ह, मतलब कि अब सोचो, मोर पति हे, मोर बच्चा हे, अउ एक दिन बीच में ना, मतलब कि पति देव ना रिचार्ज करके अपन में रख ले रहिस ना सिम ला। हाँ, हाँ, फाइबर लगवाने वाला रहेन, तो सिम ला चालू करे ले लगही, अइसे करके बोलिस हे, एक ठोक सिम। तो फिर वही ला चालू करे हन ना, तो इतना फोन आवे, इतना फोन आवे, मतलब रिप्लाई नहीं देवत, रिप्लाई नहीं देवत, अइसे करके 5 मिनट होए नहीं रहा, रिप्लाई नहीं देवत, अइसे कि फोन आवे। अउ प्लस मैं बतावत हूँ, 1:30 बजे रात कन भी फोन आए हे बे। तो कैसे कोई ले गुस्सा नहीं लगही बताओ तो। एकर नाम से ना कॉल ला नहीं रखन हमन ह, व्हाट्सअप रखथन, व्हाट्सअप से कॉल में बात कर सकत हो बाकी, लेकिन साड़ी से रिलेटेड ही ना। जय जोहार, तिल्दा नेवरा से हूँ। अच्छा, कोहका की तुलसी की कहाँ? चलो देख, चलो संगवारी हो, तो अभी कुछ दिन आप मन ला मायके व्लॉग मिलही, अउ मायके व्लॉग ला प्लीज आप मन है ना, मया दुलार देहा, ठीक है? हमन देवो नहीं। अच्छा, आपका इयरिंग कितने का है दीदी? चार पाँच समझ लो फिर, ठीक है। पब्लिक करना अच्छी बात नहीं है। पटेवा से हूँ। अच्छा, मोना सिन्हा कहाथे। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही रखथन लाइव ला, ठीक है। चलो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कल के इंतज़ार जरूर से करहू, कल लाइव आहूँ, ठीक है। बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।